कतेक दिन हो गे आप ला नौकरी करत? लगभग 12 साल। का चीज बर लगे नौकरी तैं? जनता काम करे नौकरी लगे ना? हैं? धन कोठी भरे लगे? तो फिर सड़क कैसे नहीं बनत हे? कै साल हो गे सड़क हा? आपके घर में बीवी बच्चा है, तोर घर के आगू सड़क ला हमन खन दई जाके, त तोर बाई अउ लइका कैसे रही अउ कैसे स्कूल जाही, तोर गुजारा कैसे चलही, तेने भला मोला बता। संधारण कार्य कंप्लीट हुआ है। होगा, मरम्मत होए वो सड़क के? संधारण कार्य तोर कागज में खतम होए, धरातल में एक गिट्टी नहीं डरे। अउ ओला तुमन अपन घर में करवाए हो, नहीं जाने गांव वाले। आप मेरे को बताओ सर, दो तीन आदमी रोड बनाने को लेके बाधित कर रहे हैं। यहाँ पूरा जंगल को काटने के लिए आपके ही मंत्री जो है ऑर्डर देते हैं, पुलिस विभाग के लोग जाके पूरा गांव गांव पीट पीट के खाली करवा देते हैं, और तीन जने का अवैध कब्जा खाली नहीं करवा सकते गांव सड़क बनवाने के लिए। अडानी अंबानी को जंगल देने के लिए पूरा गांव गांव खाली करा दिया जाता है। कौन हिसाब से ये सरकार जेन हे विकसित भारत के कल्पना करथे, कौन जगह में भाजपा के सरकार जेन हे विकास के काम करे? ए दे मेन रोड ले 3 किलोमीटर में करही गांव हे भाई। उत्कृष्ट विधायक हो कि जो भावना बोहरा विधानसभा में, ओकरे क्षेत्र में उत्कृष्टता के नाम में एक मुठा गिट्टी नहीं डरे होता है, सब इंजीनियर हो कितना चुका। 2026, मतलब 26-27 में उस समय पर बना सकते हैं। जब तक सड़क नहीं बनही, तैं भात नहीं खावस, का किथस बता? तोर बर प्रस्ताव करबो, जेन दिन सड़क बनही, तेन दिन भात खाबे, नहीं तो उपास रहिबे, उपास रहिबे। त फिर मतलब गांव का आदमी 2026-27 के आत ले फिर ओइसे रहे बिन सड़क के, अउ लइका मन के का ओतका दिन लागो रहे। लइका का होही? आप कहत हो, हमन आपके बात ला मान लेन, संधारण काम होए हे। दोनों टीआई साहब, आप हमर तहसीलदार साहब अउ साहू साहब घला का हे, बेमेतरा वाले तहसीलदार साहब, चारों पांचों झन चलथन, 10 झन के एक टीम बना के, अउ वो 3-4 किलोमीटर के सड़क हे, कोनो में अगर संधारण कार्य कराए होबे, तेला दिखा दे हमन ला। ऐसे साहब, अभी 15 मिनट के अंदर में एमएलए चक्का जाम खतम होही, अउ नहीं होही, संधारण के काम नहीं होही, अही में लिख के इस्तीफा देबे तैं, अही में लिख के इस्तीफा देबे तैं। झूठ नहीं बोलना है सर, झूठ नहीं बोलना है। ठीक है। जनता के हक और अधिकार का पैसा खाओगे ना, यही जनता का इतना जूता पड़ेगा, जितना चुंदी उपजे है ना, सब खत्म हो जाएगा, बता दे रहा हूँ। झूठ नहीं बोलना है। अभी आप बोल रहे हो संधारण काम किए हो। संधारण पूर्ण हुआ है, ऐसे बोल रहा हूँ। कहाँ हुआ है? दिखाओ मेरे को सड़क को, कहाँ हुआ है? कहाँ हुआ है? चलो दिखाओ, चलो, चलो दिखाओ, चलो दिखाओ, चलो दिखाओ, चलो, चलो दिखाओ। सुनो ना, सुनो ना। चलो दिखाओ ना आप। अरे 2000 टीआई साहब, ए आदमी अगर झूठ बोलही, तो तोर झूठ मोला बर्दाश्त नहीं है। जेन बोलना है, छाती में हाथ लगा के ईमानदारी से बात करबे, तब बात करनी, चल भागे मेले। सुनो ना भाई चंद्रवंशी। समझ गए? नहीं, फालतू बात नहीं करना है, फालतू बात नहीं करना है आप ला।